नासिब ब्रेकिंग न्यूज़ है अवांखे टंडोलायर में अपडेट कंदा हलूं त तेहरानी फार्म तां नींगर जो लाश हथायो आहे। लाश जी सुञाणप न थी सघी आहे। लाश सिविल अस्पताल टंडोलायर मुंतकिल कयो वियो आहे। अहम ख़बर आहे अवांखे अपडेट कंदा हलूं त टंडोलायर में तेहरानी फार्म तां नींगर जो लाश हथायो आहे। लाश जी सुञाणप न थी सघी आहे। लाश सिविल अस्पताल टंडोलायर मुंतकिल कयो वियो आहे। अवांखे अपडेट कंदा हलूं ब्रेकिंग न्यूज़ आहे त टंडोलायर में तेहरानी फार्म तां नींगर जो लाश हथायो आहे। इन हवाले से राब्तो कयो आहे टंडोलायर में आवाज़ टीवी जे रिपोर्टर गुलाम रसूल नोहड़ो सां। जी गुलाम रसूल, ॿुधाइजो त छा मामलो आहे, अपडेट कजो। जी बिल्कुल, टंडोलायर तारानी फार्म वटां जेको आहे 10 साला नींगर जो लाश हथायो आहे। ए सेक्शन थाने जी हद मां लाश मिलण ते मकामी माण्हू पहुची विया आहिनि। त ॿुधाइणो आहे त लाश जी जेका आहे सुञाणप अञा न थी सघी आहे। मकामी पुलिस जेको आहे पहुची लाश सिविल अस्पताल टंडोलायर पहुचायो आहे। पुलिस जो चवणु आहे त अञा ताईं सुञाणप न थी सघी आहे। नींगर जे वास्ते में ॻोल्हा कयूं पिया। जी ठीक है, वॾी महिरबानी अवां जी आगाह करण लाइ।